नमस्कार, हम एक गांव में आए हैं तो हमारे साथ जुड़ चुके हैं गरीबों के गरीब महागरीब। तू गरीब तोहर बाप गरीब तोहर होने वाली माल गरीब। आज हमारे साथ एक बच्चा जुड़ चुके हैं तो चलिए उनसे पूछते हैं कि भविष्य में पढ़ लिख कर क्या बनना चाहते हैं। रिपोर्टर भतार बनना चाहते हैं। काहे को बोलैलू हो? तुझे भैया को बताना होगा, कर ले याद ये रट के दिने पदिने दुनु लत के हर दुए महीना में बनल बहपेटी नई हरा में रहलू टूटी टिहरी ससुरवा में बोतैलू हे जा सैये के बेलल रोटी खोई दूहे बोला तेरा बात काहे तू बढ़ बढ़ के तोरा के घुमाई किला पाना में हर के। अच्छा अरे चलो नहीं यारा तो छपरे घुमाई दो अपना मरद से पेटीएम करवाई दो। अपना आदत से बाज तू हुई देना ए सखी भत्तर हरोहे लंदन माथे चंदन करेला लहंगा उठावा के अभिनंदन कर। गोरी तोहरो तमन्ना रहे प्यार कहले रहू लहे लहे उसे के जवन भइल मन मानी तोहर प्यार के निशानी जानू अभी ओल धइल बा। ए गोरी तोहरो तमन्ना रहे प्यार कहले रहू लहे लहे उसे के जवन भइल मन मानी तोहर प्यार के निशानी जानू अभी ओल धइल बा। करे बगाइल गाय फिरता रे घरे काहे नहीं जात? कहतारे बाबूजी ना रहे देह घर में चार बेरी और हम आवेला दिन भर में हो गइनी कंगाल हम तो माल के चक्कर में। लीले लीले भय रहेला त कंगाल होखबा ना सारे। पढ़े के बेरा तो जाके घुमनी रहर में गिर गइल बानी अब ओकर नजर में हो गइनी कंगाल हम तो माल के चक्कर में।